संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा म हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर जेन नंदावत हे, ओ जिनिस ला आप मन के बीच म लेके आवत रहिथंव। इही बीच में संगवारी हो, आज के जे हमर नवा पहुना आए हे, ओकर बीच म आज के जेन विषय हे, ओकर बारे म गुत्तुर गोठ बात करबो। अउ साथ म संगवारी हो, आज के जेन विषय हे, ओकर बारे म जाने बर आप मन बिल्कुल वीडियो के अंत तक देखत रहव। संगवारी हो, ये दिसंबर माह ह हमार गुरु पर्व होथे। अउ संगवारी हो, हमार पूरा टीम संझा के बेरा के तरफ से 18 दिसंबर के आप मन ला बहुत बहुत गाड़ा बधाई हे। त संगवारी हो, आप मन ला बता देथंव, आज के विषय हे पंथी नृत्य। संगवारी हो, पंथी नृत्य हमार छत्तीसगढ़ के लोक नृत्य हे अउ एकर बहुत महिमा हमार छत्तीसगढ़ म गावत आवत हे। अउ उही बीच में संगवारी हो, आज हमार जेन पहुना हे, ओकर से गोठ बात करथन। त गुरुदेव, आप मन के नाम गाँव, कौन गाँव के हो गुरुदेव? मोर नाम ईश्वरी प्रसाद घृतलहरे हे। मैं हा भुरगी के रहइया हूँ। अउ मैं पेशे से तो ऐसे शिक्षक हूँ। शासकीय प्राथमिक शाला उघरा पास में हवय, उहाँ प्राइमरी कक्षा में पढ़ात हूँ। अउ मैं हा बचपन से संगीत के लाइन में हव आप मन। संगवारी हो, आज के हमार जेन खास पहुना गुरुदेव बढ़िया अपन बात ला बताइस हे। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल वीडियो के अंत तक देखत रहव, अउ हमार जेन आज के खास पहुना हे, ओकर से आप मन ला बढ़िया बढ़िया जानकारी मिलही। संगवारी हो, आवव, आज के हमार जेन पहुना हे, ओकर से सुघर गोठ बात करथन। त गुरुदेव, आप मन बताओ कि जैसे कि गुरु घासीदास बाबा अब पूरा विश्व में पूरा अपन कहे जाए तो सत्य के डंका ला बजाए हे, त बिल्कुल आप मन हमार संगवारी मन ला बताओ। ऐसे बात हे, हमर बाबा जी ह सत्य अहिंसा के पुजारी रहिस। मनखे मनखे एक समान के बाबा जी ह संदेश दे हवय। संदेश दे, हाँ। ऐसने प्रकार के कई जगह जगह में अपन सत्य के महिमा दिखाए हे बाबा जी ह, जेकर आज भी प्रमाण हवय। गिरौदपुरी हे, भंडारपुरी हे, चटवापुरी हे, तेलासीपुरी हे, खड़ुआ हे, खपरीपुरी हे, अउ बाराडेरा हे। बहुत से जहाँ जहाँ बाबा जी ह गे हवय, वहाँ वहाँ बाबा जी के महिमा देखे ला मिलथे। आप मन पूजा पाठ के बारे में बोले हो, तो हमन हा बाबा जी के आरती करथन, तो हमर बाबा जी के सात आरती हवय। मैं थोड़ा सा सुनाना चाहूँ। बिल्कुल। तो संगवारी, आवा गुरु घासीदास बाबा के आरती थोड़ा से आप मन ला सुनावत हे, अउ ओखर बीच में संगवारी हो, आप मन बिल्कुल जुड़े रहो, आप मन ला बढ़िया बढ़िया भी जानकारी मिलही गुरु घासीदास बाबा के बारे में। संगवारी हो, बढ़िया ढंग से हमर गुरुदेव आज के जेन पहुना हे, बढ़िया ढंग से बाबा के आरती ला सुनाइस हे, अउ आरती ला सुन के मोर मन तो गदगद ले हो गे, अउ संगवारी हो, आपो मन के मन भी गदगद ले होइस होही। तो गुरुदेव, आप मन जैसे कि झंडा वंडा भी आप मन चढ़ाथव, ओला कैसे टाइप करथव? काबर कि अभी के समय म ये सब आजकल के जे नया नया तकनीक आ गए, त ये सब जिनिस अभी के समय म नंदावत जात हे। त बिल्कुल आप मन हमर संगवारी जेन देखत हे अउ सुनत हे, ओमन ला बिल्कुल आप मन ह बतावा। बाबा जी ला हमन ह गाना बजाना के साथ बंधा के लेथन अउ साथ में झंडा ला घलो ओकर आरती आरंभ करत। जैसे मतलब धूमधाम के साथ आप मन धूमधाम के साथ, हाँ। अउ ओकर बर हमन पान प्रसाद घलो बनाए रहिथन, गेहूं आटा से। मुख्य रूप से हमर सतनामी समाज में मालपुआ। मालपुआ कहे जाथे। हाँ, मालपुआ के बिना तो हमर कोनो कामे नहीं हुआ। कलेवा भी कहिथे। कलेवा भी कहिथे। हाँ। संगवारी हो, अभी के समय म ये जिनिस अभी नंदावत जाथे अउ इही नंदावत तेन जिनिस ला लेके आप मन के बीच में आए हन। तो गुरुदेव, आप मन से अउ जानकारी लेना चाहत हूँ कि आप मन ह बतावा कि आप मन जैसे कि पुराना समय के होही, बिल्कुल आप मन ला गा बजा के आप मन बिल्कुल देखावा। आप मन बिल्कुल सही बात बोले हो। पुराना समय में हमर पंथी नृत्य के भाव ह कुछ अलग रहिस। अलग रहिस हे। संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमारे गुरुदेव ह बढ़िया बजा के बढ़िया ढंग से आप मन ला सुनाही। तो वही बीच में संगवारी हो, आवा जेन पुराना तर्ज हे, वो गाना ला हमार गुरुदेव ह बढ़िया गा के सुनाही। बोलिए परम पूज्य गुरु बाबा घासीदास की। सन्ना ना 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 हो ला ला ना। बोलिए परम पूज्य गुरु बाबा घासीदास की। एला ऐसे जुन्ना तर्ज के नाम से जाने जाथे। अउ ये बाबा जी के महिमा ला गाना के रूप में गाथें, गुणगान करथें। अउ जैसे कि गुरुदेव आप मन बताओ कि आप मन के टोली वोली भी होही, बिल्कुल आप मन हमर संगवारी मन ला बताओ। मैं हा कक्षा तीसरी से तो मांदर ला बजाए सीखे हूँ। धीरे धीरे मैं जैसे बढ़त गए, बड़े बाढ़त गए, मोर रुचि बाढ़त गए। कक्षा 9वीं 10वीं पढ़े ल धरे, तो मैं पंथी पार्टी चलाए ल धरे। जैसे कि देवादास के मैं एक ठन गाना ला गा के सुनावत हूँ। ये माटी के काया, ये माटी के चोला, के दिन रही गे बता दे मोला, के दिन रही गे बता दे मोला, ये माटी के काया, ये माटी के चोला, के दिन रही गे बता दे मोला, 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 ये माटी के काया, ये माटी के चोला, के दिन रही गे बता दे मोला, के दिन रही गे बता दे बाबा घासीदास की। संगवारी हो, बढ़िया आज के जो हमार पहुना है, बढ़िया ढंग से अपन संगवारी मन के साथ में मिल के बढ़िया गीत संगीत ला सुनाइस हे। और यही बीच में संगवारी हो, आप मन ला मैं कहना चाहता हूँ, आप मन बिल्कुल वीडियो के अंत तक देखत रहो। बढ़िया बढ़िया अभी गुरु घासीदास बाबा के बारे में जानकारी मिलही। तो गुरुदेव, आप मन से मैं ये पूछना चाहता हूँ कि कैसे टाइम मतलब बाबा की महिमा दिसंबर माह रहिथे, एला गुरु पर्व कहे जाथे, तो वही ला आप मन बिल्कुल हमार जम्मो संगवारी देखइया मन ला आप मन विस्तार से बताओ। दिसंबर महीना ला पूरा एक महीना तक गुरु पर्व के रूप में मनाथे हमर समाज। 18 दिसंबर 1756 में हमर बाबा जी के जन्म होए रहिस। बाबा गुरु घासीदास जी के पिता के नाम रहिस हे महंगू दास बाबा, माता अमरौती, पत्नी के नाम रहिस माता सौरा। तो बाबा गुरु घासीदास जी के बेटा अमरदास जी रहिस, बालक दास जी रहिस, ओकर महिमा के आज भी बखान होथे। अउ मैं हा गांव-गांव में जैसे जाथंव, तो बाबा जी के उपदेश संदेश ला अपन गाना के माध्यम से बताए के कोशिश करथंव। तो आप मन हा बचपन से ही मतलब संगीत लाइन से मतलब जुड़े हवा। गुरुदेव, आप मन बिल्कुल अभी के जेन युवा पीढ़ी है, कहे जाए लोक नृत्य गायन है, सबे मन नंदावत जात हे, तो ओमन ला आप मन हा अपन गुरतुर बोली भाखा से आप मन कैसे टाइप संदेश देना चाहत हव, ओला बिल्कुल आप मन संदेश दव। मैं हा अपन पंथी गीत के माध्यम से ये बताना चाहत हूँ कि ये हा कोनो व्यक्ति विशेष के गीत नो है, एक समाज विशेष के गीत तो आय पंथी। सतनामी समाज एला मुख्य रूप से अपन पंथी गीत के रूप में गाथे, लेकिन एला हर समाज के आदमी भी एला गा सकथे अउ गाथे भी। मनखे मनखे में कोनो भेद नहीं होवे। बाबा जी हा सब ला एक समान माने हवय। देखो, सब संत महात्मा सबके मार्ग ला बताए, चाहे कबीरदास जी हो, चाहे रविदास जी हो, चाहे हमर बाबा गुरु घासीदास जी हो, चाहे जतका भी संत महात्मा है, सब सत के मार्ग ला बताए हवय। यही सब चीज ला बाबा जी हा उपदेश के रूप में बताए हवय, अउ वही ला हमू मन हा ये गाना के माध्यम से सुनाथन। आज गुरुदेव बढ़िया ढंग से हमन ला सुनाइस हे। तो गुरुदेव, आप मन के कहे जाए तो गाना वाना भी निकाल रहे हो आप मन कैसेट वैसेट? हाँ। अतना दिन ले मतलब कहे जाए तो गुरु घासीदास के सेवा जतन करत आवत हव, महिमा ला सुनावत आवत हव त। अभी अभी मोर गाना निकले हवय। एक महीना पहली मोर एक ठन जस गीत आए रहिस। अभी ये 2 हफ्ता पहली मोर एक ठन गीत आए, अउ वो पंथी गीत हा 2 हफ्ता में लगभग 36,000 व्यू दिखावत हे। हाँ, अउ बहुत पसंद करत हे, लाइक कमेंट्स आवत हे, तेकर माध्यम से मोला लगथे कि मोर गाना हा बने हवय। अउ ये गाना ला मैं ही ह लिखे हंव। अउ अभी अउ मोर दू ठन गीत आ गे हवय, पांच छह ठन गीत अउ आवत हे। ये हा मोर भाई ए मंझला वाला, ये दे, ये मन भाई, ये सब घरे के लइका ए। ये मोर रागी ए, ये हा मोर मुख्य भूमिका निभाथे। मैं खुद के एक ठन चैनल घलोक बनाए हवं, AB music करके, ईश्वरी प्रसाद घृतलहरे के नाम से घलोक आ जाथे। ऐसे प्रकार से पहली बार मैं ह कोशिश करे हंव, अतका दिन ला गावत बजावत रहे हंव, लेकिन ना मोर गाना ह कोनो मेर नहीं आए रही। हर जगह गाना बजाना, अउ मैं पढ़ाथंव तबो गतिविधि के साथ पढ़ाथंव, अउ पाठ के हर कविता ला मैं गाना के रूप में प्रस्तुत कर देथंव, लेकिन आज तक मोला एक ठन प्रमाण पत्र घलोक नहीं मिले। मोला दुखी लगथे ये बात में, अउ मोला आज तक शासन के तरफ से कोनो एक ठन प्रमाण पत्र नहीं मिले गे। हाँ, जब जरूरत पड़थे संगीत वंगीत के, त जरूर मोला याद करथे, अउ मैं जाथंव, अउ मैं हा जरूर साथ देथंव जैसे बन सकथे। संगवारी हो, गुरुदेव गुरु घासीदास बाबा के महिमा ला देश दुनिया म मस्त बगरावत हे, संदेश ला लोगन मन के बीच म पहुंचावत हे। अउ गुरुदेव ह इही बात ला अपन दुख पीड़ा ला रखिस हे। संगवारी हो, आप मन ला मैं बार-बार कहना चाहता हूँ कि हमार छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर हे, ओला बिल्कुल आप मन नंदान मत देवव। जैसे कि गुरुदेव मन ह आज के जे हमार पहुना हे, भैया मन बढ़िया सहयोग करिस हे, भैया मन ह गीत संगीत ला बढ़िया गुरु घासीदास के बाबा के महिमा ला लोगन के बीच म पहुंचावत हे अउ नंदावत के जिनिस ला सरेख के रखे। त संगवारी हो, आप मन हमार संझा के बेरा चैनल ला लाइक करव, शेयर करव अउ संगवारी हो, घंटी के बटन ला बिल्कुल दबावव, जेकर से आप मन ला नवा नवा वीडियो सबसे पहली देखे ल मिली। त संगवारी हो, आप मन से लेवत हंव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।